पति के प्राण ला बचाना हे। आज मोला वो सजा मंजूर हे। वो सजा तोला मंजूर हे। हाँ, माँ। वाह रे नारी, आज एक अंधरा पति के कारण तैं अपन शरीर ले खून दे बर तैयार हस, लेकिन आज महूं तोर शरीर ले काट के खून निकाले बर तैयार हंव। जब तक तोर शरीर ले काट के मैं खून नइ निकालहूं रे दुष्टिन, ए घर में एक लोटा तो का, ए घर में तोला बूंद भर पानी नइ मिले। चल, तैं बहुत खून देने वाला हस ना। आज छत्तीसगढ़ में पहली बार सती सावित्री नारी देखे बर मिलिस, ताकि एक अंधरा पति के कारण आज ये नारी अपन शरीर ले खून दे बर तैयार हे। महूं एकर शरीर ले काट के खून निकाले बर तैयार हंव। जब तक तोर शरीर ले काट के खून नइ निकालहूं, ये घर में एक लोटा तो का, तोला बूंद भर पानी नइ देंव रे दुष्टिन। अतना तोर शरीर में गर्मी हे, अपन शरीर ले अंधरा पति बर खून देवत हे दाई। तैयार हो जा, कतना तैं खून देवइया। नहीं भौजी। भैया। भैया। ज्ञानी मारे ज्ञानी से, अंग अंग भिन जाय। मूरख मारे लाठी से, मूड़ कान फूट जाय। कान खोल के सुन ले रे दुश्मन, अगर ये घर में अउ कोई दोबारा पानी मांगे बर आबे ना, जतना तोर शरीर में खून हे रे दुष्टिन, ओतना तोर शरीर के खून ला मैं ठाढ़े ठाढ़ चीर के, ये पानी ला धर ले, जा तोर अंधवा पति ला पिया देबे। लेकिन ये घर में तैं दोबारा अपन ये बदसूरत ला मत देखाबे रे दुष्टिन। चल ए पानी ला धर, अउ ये घर ले निकल, नहीं तो तोर गर्दन ला उड़ा दूं। चल धर, अउ निकल घर ले। माँ के बराबर तोला जानेंव, सुन ले मोर बानी। आज तैं मोला देवत हवस खून के बदला पानी। वाह राधिका, आज मैं तोला पानी भेजेंव, लेकिन अब तक नइ आस राधिका। मोला तो अइसे लगथे कि आज तैं अपन घर, अपन गांव जाके मोला भुला गेस राधिका। नहीं राधिका, आजा राधिका, नहीं तो प्यास के कारण मोर प्राण निकल जाही राधिका। मोर बर एक गिलास पानी ला ले राधिका, ला ले राधिका, राधिका, मोर बर एक गिलास पानी ला ले राधिका, राधिका। मोर बर एक राधिका। तोला खोजे नइ मिले पानी रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिले पानी रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिले पानी रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिले पानी रे माटी के चोला, हाय रे माटी के चोला, हाय रे माटी के चोला। तोला खोजे नइ मिले पानी रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिले पानी रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिले पानी रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिले पानी रे माटी के चोला। स्वामी! स्वामी! माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया। माटी म उपजे, माटी म बाढ़े, माटी म उपजे, माटी म उपजे, माटी म बाढ़े, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया। वाह माँ, आज ये मोर दुनिया में एक ठन सहारा रहिस। आज वहू ला छीन के ले गिस महतारी। माँ, आज तो मैं तोर बचपन ले पूजा करे जात हँव माँ। माँ, आज मोला अइसन फल का दे दिस महतारी? वाह माँ, ना तो मोर दुख ल बताए म कोई सहारा रखिस माँ, ना तो काकरो आंसू बहाए बर आंसू रखिस महतारी। माँ, आज मोर पति के प्राण ला वापस लौटा दे माँ। सुन ले माँ, आज अगर मोर पति के प्राण ला वापस नहीं लौटाबे माँ, आज के दिन ले तोर मंदिर में कोई दिया नहीं जलाही महतारी। आज के दिन ले तोर मंदिर हमेशा हमेशा बर अंधियार हो जाही माँ। माँ, आज मोर पति के प्राण ला वापस लौटा दे माँ, वापस लौटा दे महतारी। बिगड़ी मेरी बना दे, बिगड़ी मेरी बना दे। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, बिगड़ी मेरी बना दे। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ शेरावाली मैया, ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ पहाड़ वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ चोटा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ लाटा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। बोले शेरावाली मैया की जय हो। हे भगवान, आज मैं दुनिया संसार ला देख सकत भगवान, कतिक बड़े अउ कतिक सुंदर हे संसार ह, लेकिन मोर राधिका, कहाँ चल देस राधिका? राधिका, उठ जा राधिका। स्वामी। वाह राधिका, देखत हस राधिका, आज तोर भक्ति अउ माता रानी के शक्ति से दुनिया संसार ला मैं देख सकत हों राधिका। चल राधिका, माता रानी के दरबार में जाके माँ के चरण छू लेथन राधिका। चल जी। चल राधिका। ये दे बहिनी, घर ले निकलिस हे, कतेक सुंदर अकन घर ह लागिस हे ओ। जब ले मुड़गड़ी ह घर में मुड़ी ल खुसेरे रिहिस, अइसे लागे रहय बहिनी, जानो मानो मोर गोड़ में कांटा गड़त हे तइसे ओ। ए दे या, अब ए दे रात ह पहाय बर जात हे, एकर उपलक्ष्य में 1 किलो उरीद दार लुहूं अउ मार चाकर चाकर बरा रांध के खाहूं ओ कब की। तब मोर जीव ह जुड़ाही दाई। ए दुष्टिन ए घर ले कब निकले, तब ए घर में मैं कब तिहार मानों तइसे लागे रे हिमांशी। कस वो मास्टरी? का? आज ये रात ह पहाही। हाँ। तहने 1 किलो उरीद दार लाबे। का गा? अउ चाकर चाकर बरा बना के खाबे। यहा चाकर चाकर गा, मार खरात ले रांधों बरा ला। हाँ। अउ मार छर्रा, छर्रा, छर्रा दबहों। रोगहा कते कोंटा म खुसरही ते पता नइ चलही। त तोला मैं पूछथों। काला? 1 किलो उरीद दार ला पचो डारबे वो? त कस गा? हाँ। अड़िक बड़ शरीर ह दिखत हे। हाँ। त 1 किलो उरीद दार के बरा ल नइ पचो सकों? अरे, धोखा झन खा, तें बतात हों। कइसे? ठंड ह बहुत ज्यादा लगत हे, अउ उरीद दार ह ठंड करथे, अउ ठंड में ठंड होही ना, ते तेहा नइ बांचबे। नहीं, तेकर बर बिल्कुल टेंशन मत ले मास्टर। अइसे पचो डारबे? मोर मशीन बहुत तगड़ा हे। अरे बाप रे, भारी तेज हे का वो? बहुत तेज। ता तेरे गेरे समझ गे रहेस। मैं हलवा जलवा समझत रहेंव भाई। अउ कइसे गा? कइसे? ये दे मैं अभी सूत के उठे हंव। हाँ। अउ मोर डेरी आँखी अइसन फरकत हे। कइसन फरकत हे? जइसे मोर डेरी आँखी फरकथे मास्टर। हाँ। तइसे मोर चोला हा धाक, धाक, धाक करत हे गा। अच्छा, तोर चोला हा धक, धक, धक करत हे? हव मास्टर। त अइसे तें कोन सी गलती करे हस वो? कइसे कहे गा? अइसे तें कोन सी गलती करे हस, तेमे कि तोर चोला हा धक, धक, धक करत हे? मैं कभी गलत काम कर सकथों? सोचे तो नइ रहेंव। ए मास्टरिन, जब भी कोई भी काम करथे ना, अच्छा। जीवन में गलत काम नइ करे गा। अच्छा। मोर करा अतना दिमाग हे। कतना दिमाग हे? अतना दिमाग हे मास्टर। कतना दिमाग हे? ते मैं खुदे नइ जानों कतिक हे। हाँ, त कहाँ के अड़ही? तोर करा कतना दिमाग हे, तेला ते नइ जानस। हाँ, हाँ। ते तोर करा 5 पइसा के दिमाग नइ हे वो। हवे गा। मोला ये मास्टरिन बड़ दिमाग वाले कहे के नहीं। अच्छा। ए हाथी गोड़ रख दीदी मन ला पूछ ले। कइसे? इहाँ के महिला समूह के अध्यक्ष त मुही ल बनाय हे। ए हाथी गोर्रा वाले दीदी मन महिला कमांडो के अध्यक्ष तोला बनाय हे। तोला बनाय हे गा, मास्टरिन बड़ दिमाग वाले कही। त तोला पूछथंव वो। हाँ। ते हर तो एको कलम पढ़े नइ हस। त दस्तखत करे बर कइसे करथस? मैं दस्तखत करथंव गा। कइसे? लेकिन मोर से हिंदी में बिल्कुल नइ जमे। कामे जमथे? डायरेक्ट अंग्रेजी में घसेड़थंव। हत कहाँ के अड़ही। तोला मैं एक ठन बात पूछथंव। का बात ला? दुनिया के ह पहिली पढ़ही त हिंदी च ला पढ़थे। आए। तेकर बाद में इंग्लिश ला पढ़थे। त ते ह एके दारी वहा इंग्लिश ला पढ़ के इंग्लिशे में दस्तखत कर डारथस वो। सब मन हिंदी पढ़थे ना। हाँ। त मैं डायरेक्ट इंग्लिश करथंव गा। अरे बाप रे। सब मन ए डहान ले चढ़थे, त मैं ऊपर डहान ले उतरथंव। देख के ते धोखा झन खाबे। कइसे? ऊपर डहान ले उतरत उतरत कोई मुड़ भसरा गिरबे, तोर मुड़ी काट फुट जाही, बता नहीं, दे। एकर बर टेंशन मत ले, मैं अपन पूरा फुल बैलेंस ला दबा के अरे मोला का टेंशन हे भाई? लेकिन एक ठन बात मोला अउ सुरता आथे मास्टर। का बात हे? मैं नानचुन रहेंव ना। हाँ। त हमर घर डोकरी दाई कथे, बेटी। का कथे? ए डेरी आँखी फरकथे, त कुछ ना कुछ हानि होथे। होथे, होथे। त मोर चोला काबर धकर धकर करत हे मास्टर? काबर? वो हमर घर मास्टर झन आ जाए कहिके। हाँ, त कहा के पगली। दुनिया के दाई दीदी मन हा, हाँ। ओकर पति देव चाहे कमाए बर जा रहे, चाहे नौकरी में जा रहे वो। आई। हमर घर गोलू के पापा कब आही दई। आई। अइसे कहिके एक लोटा पानी ला, हाँ। डेरोठी में धर के इंतजार करत खड़े रथे वो। आई। अ ते हमर हाथीगोर्रा गांव में पहली नारी हरस। कैसे? जेन हर हमर घर मास्टर अभी 2-3 महीना मत आतिस कथस। मत आतिस। ते कैसन टाइप के नारी हरस वो? त कस गा मास्टर? हाँ। ये जम्मो दीदी मन अपन पति मन ला ओसने सोचत रथे। अरे जम्मो झन ओसने सोचथे भाई। मोर पति हे, कब आही कहिके। हाँ। लेकिन मैं नहीं सोचों गा। अच्छा। वो गे हे खैरागढ़ पढ़ाए बर ना। हाँ। 2-4 महीना मत देतिस छुट्टी कथों। वो तोर विचार भाई। काबर? हाँ। मोर घर में का चीज के कमी हे गा? नहीं हे, नहीं हे। मोला एक ले सेक रांध रांध के तो खाना हे। हाँ, अच्छे। उ राखी ते वो मास्टर के जही। हाँ। मोर ददा थोड़े जही। के जही, तुहर का जही भाई? मोर नहीं जाए दाई। हाँ। लेकिन सही बात हे मास्टर। हाँ। पति परमेश्वर कथे गा। हाँ भाई। पति देवता स्वरूप होथे गा। होथे, होथे। पति की इज्जत करना चाहिए, मान सम्मान करना सम्मान करना चाहिए। लेकिन का करबे पगला? अच्छा। सुनत हस? सुना ना। कैसे के मनावँ मन ला? का के हे? सुनत हस? हाँ। कैसे के मनावँ दिल ला? अउ धुकुर धुकुर लागत हे। राजा के बिना मोला जग सुन लागत हे। धनी के बिना मोला जग सुन लागत हे। कैसे के मनावँ मन ला, कैसे समझावँ दिल ला, धुकुर धुकुर लागत हे। राजा के बिना मोला जग सुन लागत हे। राजा के बिना मोला जग सुन लागत हे। चल संगवारी, मोर बहिन बोलिस हे भैया रक्षाबंधन दिन आबे करके, ओ दिन छुट्टी नहीं मिले हे, आज ले दे करके छुट्टी मिले हे। चलो, मोर भैया कतिक बेर आही करके मोर रस्ता देखत होही, अउ मोर बाई हा एक लोटा पानी धर के डरोठे में बैठ के मोर राह देखत होही। चल भाई चलथों। अरे पर बात का हे? बस स्टॉप, अरे, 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 गाड़ी रोक ले भैया, रोक ले, रोक ले। अरे यार, गाड़ी निकल गे। काबर ये तिक में नए नए आदमी हरों, टाइम टेबल मालूम नहीं हे, समय में अपन गाड़ी मन निकल गे, छूट गे मैं हर। चल भाई, ऐसे चले जाथों। अरे, ये लीम के झाड़ बड़ा सुघर लगत हे, का आनंद लगत हे। या, ये आमा के झाड़ बड़ा सुघर दिखत हे। का चिरई बोलत हे, का चिरई चहकत हे, बहुत सुहाना लगत हे यार, का बोली बोलत हे। चल भाई, इही में आनंद ले चले जाथों, चल। लीम अउ आमा के झाड़, लीम अउ आमा के झाड़, नदिया के तीर मोर गाँव, नदिया के तीर मोर गाँव, लीम अउ आमा के झाड़, लीम अउ आमा के झाड़, नदिया के तीर मोर गाँव, नदिया के तीर मोर गाँव, नदिया के तीर मोर गाँव, नदिया के तीर मोर गाँव। ये चंपा। अब जलही लंका। अब बाजही डंका। हाँ। अरे हवस वो चंपा? ये दाई, अरे हमर घर मास्टर के आवाज असन लगत हे। ये बाई बोलत चंपा। लगथे हमर घर मास्टर आगे तइसे राह देखन दे। अरे, अरे। बाप रथ स्वामी। भगवान खुशी रखे बाई। एले बैग रख, अउ बैग में बहुत सारा मिठाई लेके ला हूँ। बहुत सारा मिठाई? दाजी, का मिठाई लाए? मैं कथों ओतेक दूर ले जाओ तो कैसे खाली जाओ ऐसे करके। हाँ। हमर घर बाई केला ल खाए, न सेब ल खाए, न अंगूर ल नहीं खाए, ये खाथे ज्यादा मिठाई ला। हाँ, जलेबी, ऐसे जलेबी। जलेबी। तो गरम गरम जलेबी बनत रहय, 1.5 किलो जलेबी लेके लाय हंव मैं। बनेच करे मास्टर। हाँ। महूं अब्बड़ दिन के मन में सोचत रहेंव दाई। अच्छा। कब हमर घर मास्टर आही? हाँ। मैं 1.5 किलो जलेबी लानही। अच्छा। मैं पेट भर दबाहूं कहिके सोचत अरे, तोर सपना पूरा होगे। होगे दाई। पर कइसे घर सुन्ना लगत हे? आय? कहाँ हे राधिका, कहाँ हे अमर सिंह, कहाँ हे? मोला बुला ले, चारों कोई बइठ के खा लेबो। कसिया। हाँ। एक तो ओतिक दूर ले मिठाई धर के आहूं। अच्छा। ये गरम मिठाई जल्दी खराब हो जाथे जी। अरे पगली। पहिली खा लेथन। अरे पगली, सुनत हस, हमर घर में हम चार सदस्य हन। हाँ। अउ चारों बइठ के खाबो ना, तो आनंद लगही रे पगली। अउ दुए झन खाबो तो आनंद नइ लगे बाई। सुनत हो? हाँ। सारी ये दे चारों माई पीला बइठ के खाबो त घर ही आनंद लगही कथस। जी। नहीं ते नी लगे कथस। हाँ। लेकिन ना तो घर में तुंहर बहिनी हे, ना तो घर में तुंहर भाई हे सब। ना तो घर में भाई हे, ना तो बहिन हे। नहीं हे। तैं मोला कहाँ भेज दे वो? मैं तुंहर बहिनी के बात ला काला बतांव। का होगे? आज तुंहर बहिनी मोर से अतना जिद करिस। अइसे कइसे जिद करिस? भौजी। हाँ। जब ए भैया घर में रथे, मोला कोई डहर आय बर दे। हाँ, ना मोला कोई डहर जाय बर दे। सही बात हे। मोर ममा गांव में मंडई हवे। अच्छा। मोर ममा मोला बड़ फोन करत हे भौजी, अइसे किहिस, ता तुंहर बहिनी ला ओकर ममा घर भेज दे। वहाँ ममा गांव के मंडई। ममा घर भेज दे हंव। अउ वो मंडई, अरे वो हर मंडई में हमला पूछथे वो। हर मंडई दई। आ जाव भांचा, आ जाव भांची, अइसे करके हर मंडई में पूछथे। हाँ। लेकिन से तो जान दे बेचारे ल घूम के आ जाही। जान दे। कब के गे हे तो? एक हफ्ता होगे, एक हफ्ता। एक हफ्ता होगे? त? अरे बाप रे, हमर ममा हर काय बुता ल करबे भांची, अइसे करके रोक रोक के रखे होही। ये दे भाई। है नी? त? लेकिन कोई बात नहीं हे, आज देखथों नहीं हे, काली लाइव चल दूं। काली चल देबे त? अमर सिंह भाई कहाँ हे, ओला बुला ले। कोन ला कहे? अरे तोर देवर ला। तुंहर भाई के नाम ला लेथों ना। का होगे? माँ कसम मोर तो माथा गरम हो। अरे बाप रे, तोला कहीं बोल दिस का? तोला कहीं किस का? मैं तुंहर भाई के बात ला काला बतांव। का होगे? जब मैं गांव में रहंव त कहीं चीज ला नहीं जानत रहिस। नहीं जाने ना भाई। जब ले तुमन खैरागढ़ गे हो स्वामी। हाँ। तब ले तुंहर भाई अत्याचार मंदहा, अरे बाप रे। अत्याचार गंजहा, अरे दादा। अत्याचार जुआरी होगे। ओहो, त ये कभू खात पियत नहीं रिहिस, कब ले सीख गे हो? ये जब ले तुमन खैरागढ़ गे हो ना, हाँ, हाँ। तब ले अत्याचार सीख गे हो। अच्छा, मोर गई ले सीख गे हे। हाँ। लगथे मोर गई ले ज्यादा पैसा कौड़ी दे होबे, तभी वो खाए पी ला सीख गे हे जी। मैं तो तुंहर गे ले, हाँ। तुंहर भाई अउ बहिनी ला, अच्छा। कड़ा कड़ा 500-500 के नोट दे हंव। अरे बाप रे। त? तेकरे करन वो खाए पी ला सीख गे हे। त? अउ काकर मन से ज्यादा रथे हो? तुंहर भाई के बात ला मत पूछ। अच्छा। एक खोर गली में कोई पाबे, खोजहूं कबे ना, अच्छा। तोला जीवन भर नहीं मिले वो। खोर गली में नहीं मिले? नहीं मिले। तो कहाँ मिलही तो? तुंहर भाई ला पाबे। हाँ। मात्र दारू भट्टी में। अरे बाप रे, दारू भट्टी में। अरे दारू भट्टी में जाए के बाद आदमी कौन सी स्थिति रथे मैं जानथों, नहीं पियों पर जानथों। कोई कने ज्यादा पड़े रही, कोई का पानी नहीं मिलिस, पसिया नहीं मिलिस, मोर भाई के प्राण तो छोड़ दी। वइसन में मोला जान दे भट्टी। का होगे? कहाँ जात हो? अरे पगली, ते बतात हस ना। हाँ। मोला अइसे लगत हे मोर भाई ला कतिक बेर देखों, कौन सी स्थिति में, का स्थिति में, अइसे मोर आत्मा खोजत हे वो। अरे भट्टी में जाए के बाद पगली, हाँ? कोन जनी ओला ज्यादा पिया दिन होही या ज्यादा पी डारे होही। अरे हो सकथे मोर भाई ला पसिया नहीं मिलिस, पानी नहीं मिलिस तो मोर भाई के प्राण तो छूट जाही रे पगली। हे भगवान। हाँ। त तोला एकरे बर चिंता होगे? त भाई हे त काबर चिंता नहीं रही? मान लो जाए तुंहर भाई के दारू भट्टी में जाही। हाँ। अत्याचारी मन दारू ला पीही। हाँ। अब मान लो जाए ओकर प्राण ह छूटी जाही। हाँ। धरबो एक मुट्ठा माटी अउ दे देबो कहाँ? वो तोर देवर नोहे भाई, वो तोर बच्चा के समान हे। अपन बच्चा के समान ला अइसन बोले नहीं जाए भाई। सुनत हो स्वामी? हाँ। लेकिन तुमन ह अब्बड़ जिद करत हो। का होगे रे? लेकिन जाए बर जहूं। हाँ। लेकिन आजकल हमर गांव घर अत्याचार बिगड़ गे हे। गांव घलो बिगड़ गे? अत्याचार हमर गांव बिगड़ गे हे। अरे, त मोर हाथ ले गांव एकरे सेती तुमन ला मना करत हंव। हाँ। जेन अच्छा अच्छा आदमी खोर गली में घूमथे, अरे बाप रे। वो ह बिगड़ के बराबर घर में आथे। ये स्थिति हे। हाँ। मैं समझ गेंव। जाए के बाद मोर मास्टर घलो मत बिगड़ जाए का। ये बात। अरे मैं मास्टर, वो मास्टर, हाँ। मैं वो गलत रास्ता ल धरने वाला नोहंव, न पकड़ने वाला नोहंव। अपन रास्ता में जाहूं, अपन रास्ता में आहूं। त ले ता, काकरो बुद्धि ल झन मानहू, जाव सीधा रास्ता में। नहीं मानों ना, ले जाव। अपन रास्ता में जाहूं। सही बात हे गा सियान, अपन बाई के बुध ल मानथे तेकर बनथे कथे ना गा। अपन बाई के बुध में रहना हे, अपन रास्ता में जाबो, अपन रास्ता में आबो। काकरो बात ल नहीं सुने हे। हाँ, परता जाओं तो जाओं कहाँ? अरे हाँ, वो पटेल इहाँ जादा बैठना उठना करत रथे। हो सकथे त पटेले घा होही गा, काबर रात बिकाल होगे त ओकरे इहाँ सुत जाथे, ओकरे इहाँ खा लेथे। चलो पटेले कना चलथन, चल भाई। ये पटेल भैया हवस गा? अरे कोन आस जी? अरे मैं मास्टर हरों मोर भाई। अरे नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अरे गजब दिन में दिखे अरे हस गा। काय करबे मोर भाई? हाँ, हाँ। नौकरी अइसन नौकरी हे, ड्यूटी अइसन ड्यूटी हे, हाँ। जहाँ दिहे वहाँ जाए चले लग जाथे। भैया नौकरी के सवाल हे। नौकरी के सवाल हे गा। सही बात हे। अउ ये गांव में पढ़ात रहेंव। हाँ। शाम सुबह तोर सन बैठना उठना होते रहे भाई। अउ अचानक मोला लेटर मिल गे भाई। हाँ। बड़े अधिकारी आइस। अच्छा। अउ अधिकारी आइस, मोला लालचू लेटर दिस गा। हाँ। यहाँ ट्रांसफर खैरागढ़ दे दिस। अरे तभे तो कहाथों मास्टर भैया कहाँ चल दिस भाई, अभी दिखबे नहीं करे अइसे कहिके। अरे खोजत रहे मोला। तोला मैं अब्बड़ खोजे हों। अरे मैं कहतेच रहेंव, बता नहीं पाएंव भाई। हाँ, हाँ। जइसने स्कूल ले आएंव, हाँ। वइसने ड्यूटी में भाग गेंव। काबर? हाँ। बस मन के समय मोला ठिकाना नहीं हे, कतेक बेर जाथे, पता च नहीं हे। हे नहीं? हाँ। तेकर कारण मैं तत्काल भाग गेंव, तोर कना पहुंच नहीं सकेंव गा। हाँ भैया। अउ उहाँ ले आए हों त मिठाई लाए हों। अच्छा। अब घर में मोर भाई बहिन हे। हाँ, परिवार हे मतलब, लाना। अच्छा, कइसे जाहूँ अइसे करके? सही बात हे। मिठाई धर के आए हों। हाँ। कहाँ हे राधिका, कहाँ हे अमर सिंह, कहाँ हे, बुला ले। हाँ। मिठाई ले माई पीला बैठ के खा लेबो। हाँ जी। राधिका ओकर ममा गांव के मड़ई गे हे। अच्छा, अभी मंडई मेला के सीजन चलत हे। सीजन चलत हे गा। हाँ। ले ठीक हे, कब के गे हे त वइसे के? हाँ। एक हफ्ता हो गे किहिस। अच्छा। ले ठीक हे, मैं आ गे हों। हाँ। आज भर देखथों, नहीं हे, काली लाइव चल। सही बात हे। अमर सिंह भाई कहाँ हे? हाँ। ओला बुला ले। हाँ। अरे ओकर बारे में मत पूछ कथे। काबर जी? का हो गे वइसे कथे? ते जब ले गे हस तब ले इतना गांजा पियत हे, दारू पियत हे, हाँ। जे करनी तेकना उंडे रथे कथे। अरे बाप रे। पटेल भैया, हाँ। ए गांव के मन यादो आदमी नी पिए खाए कहिके तोला पटेलिन तोला दे दे। अब दे तो हो रे भाई। है नी? हाँ। अरे गांव के लोग लइका मन खात पीथे, तेमला नी सुधार सकत, नी बोल सकत का? भैया ते कते करक बात ला करथस यार। हाँ। आज के डेट में भैया, अच्छा। अपन के उपजारल, हाँ। अपन के पैदा करल लइका ह, हाँ। सियान मन के बात ला नहीं माने भाई। नहीं माने, सही बात। आज मैं तोर घर के, एकर घर के, ओकर घर के, हाँ। काकर काकर घर के लइका ल समझात बैठहूं यार। अउ समझाना उचित बात नहीं हे। उचित बात नहीं हे भाई। समझाई घला देबे अपन लइका समझ के, हाँ। बड़ा पटेल हो कहिके होशियारी मारत हस नहीं जी। आजकल के लइका मन भैया कोई पंच सरपंच पटेल के ना अपन माँ बाप के परिवार की इज्जत नहीं करे। काकरो इज्जत नहीं करे भाई। ये जमाना हे। हाँ। अउ आजकल लइका मन ला का होना जानथस? का होना गा? आजकल के लइका मन ला अतिक बड़े मोबाइल होना। सही बात हे। मोटरसाइकिल होना। साइकिल होना। तहन जा कहाँचो झपा अरे कहाँचो झपा जाही भैया। अरे घटना हा कई जगह देखत आत हन भैया। आथे, हाँ। वो घटना हा घटतेच हे भाई। घटतेच हे गा। सही बात। ये स्थिति हे, आज के लइका मन ला समझाना उचित बात नहीं। नहीं हे, नहीं हे। ओकरे बर मोर भाई ला पता लगा ला रहेंव भाई, तोरे कर। त अमर सिंह ला कथस, त अमर सिंह ला त मैं हफ्ता भर होगे देखे नहीं हों यार। हफ्ता भर होगे? हफ्ता भर होगे भाई। एक हफ्ता राधिका निकले होगे। हाँ। एक हफ्ता अमर सिंह ला निकले होगे। हाँ। त एमन एके डेट में कहाँ चल दिन होही जी? अरे त कहाँ गिस होही, तुहर घर बहू ला पूछते त उही ह बतातिस तोला। साफ बताइस हे गा। हाँ। वो हमर घर बाई हा आज तक मोर कना लंदर फंदर बात नहीं करे हे। हाँ जी। साफ सुथरा बोलथे। हाँ। अपन रस्ता म रथे बिचारी, काकरो चाली चुगली म नहीं रहय, हाँ। ना काकरो लंदर फंदर बात में नहीं रहय। नहीं रहत होही। एक दिन हमर घर के पड़ोसी, हाँ। वो हर पीथे रोज के दारू। अच्छा, अच्छा। ओकर आदमी हर नंगा ठठा दिस होही। हाँ, हाँ। अरे मंदहा मन के जानथस। अरे का ठिकाना भाई? एक आध कनी बोल दिस होही, सुबह ले पी के आ गे हे अइसे के। हाँ, हाँ। वो रफा रफ दे दिस काते अपन बाई ला। अच्छा। वो आके मैं खेत डहन ले आएंव। हाँ। आके हमर घर बाई के ना बतात रहय। हाँ। हमर घर मार दिस वो फलानी, अइसे होइस, यह देल मारिस, वह देल मारिस। हाँ। ये, ते उठ तो चल रे हमर घर ले। हमर घर में अइसन चाली चुगली नहीं। मोला कथस कि कोन ला कथस जी? अरे वो हमर घर पड़ोसी आय रिहिस, बता दिस तेला। कहत रहे मुही ल धकियात हे, त मुही ल निकालत हे का? त ओला कुदा दिस गा, हमर घर चाली चुगली मत गोठिया दई। हाँ, हाँ। हमला बड़ डर लगथे दई। हाँ। चाली चुगली गोठियाही तहन वो चार झन में बलाही। हाँ। तोर घर गोठियाइस अइसने फलानी अइसे कही, हमर बेइज्जती होही। बेइज्जती चे। अइसे कहिके ओला कुदा दिस गा। अच्छा, अच्छा। अइसने हमर घर बाई ईमानदारी आदमी। हाँ जी। अइसे गा, हाँ। ओकरे आय ले ते घर दुवार ला बनाय हों जी। हाँ जी। हाँ। छत मोला ढाले हो ओकरे आय ले। अभी ढला हे का पानी? हाँ, हाँ, पानी हे, पानी पलत हे ना। हाँ, हाँ, ठंडा करत हन। हाँ। हाँ, हाँ। अउ वो खेत खार मोला सुधार दिस। अच्छा। हाँ, अतिक कमेली हे, अतिक कमेली हे। हाँ। धन दौलत ला घर में लात हे भैया। अच्छा। वो मोर लक्ष्मी हे गा, बाई नो हे, मोर लक्ष्मी हे, लक्ष्मी। हाँ जी। हाँ जी। होना चाहिए भाई वइसने। हाँ जी। देखत हव दाई दीदी हो, अपन के बाई के बारे में कतिक पक्ष लेके गोठियात हे, इतना चिकना चिकना के गोठियात हे। वाह रे मास्टर, एकरे जइसन ला कथे चिकनू, तेल ढारकू कथे, एकरे जइसन ला कथे मेढ़वा। वाह रे मेढ़वा मास्टर, अतिक अपन बाई के पक्ष लेके गोठियात हे। अब का करामत करे हे एकर बाई हा, एकर बारे में कोन जनी, एला जानकारी हावे कि नहीं हे। वाह रे मास्टर, इकर जइसन अगर नारी पुरुष हो जाए नहीं दाई हो हमर हाथीगोरा गांव में, ते हमर हाथीगोरा गांव ह कब के नरक बन जातिस। एकर जइसन मास्टर अउ मास्टरनी ला तो कोई जगह में जाके फांसी लगा के मर जाना चाहिए। बाकी गांव में बड़े चेहरा दिखाना उचित नहीं हे। आज मैं सारी करामत ला कर ले हे, मोर कर चिकना चिकना के गोठियाए बर आहे। वाह रे मास्टर, तोर बाई हर लक्ष्मी हे तोर बर। हाँ, लक्ष्मी गा मोर जा, ओकर बर ते ह एक आध ठन पचेड़ी बना लेबे, अब दीपावली तुरंत के बाकी बना लेबे, अउ नहीं ते ओकर चरण ला धो के जा पी लेबे, चरण पखार लेबे जा। पटेल भैया, कइसे बोलथस मोर भाई? ते कइसे बोलथस? मोला अइसन कभी जवाब नहीं बोल रहे, लेकिन आज मोला अइसे बोलत हस। अरे कइसे नहीं बोलहूँ यार, ओतिक दिन ले मैं तुहर घर के बारे में दुनिया दुनिया में जाके मैं गोठियात रहे गोठियात रहे, गोठियात रहे भाई। हमर ये गांव भर में तो मास्टर घर के बहू अउ मास्टर घर के व्यवहार जइसे हमर गांव भर में काकरो घर के व्यवहार नहीं हे। गोठियाथस भैया। अइसे कहिके मैं दुनिया में जाके गोठियात रहे भैया। बैठका म घला गोठियाथस। बाकी तुमन ओकर काबिल में नहीं हो यार। ओकर काबिल में नहीं हो? नहीं हो मोर भाई। पटेल भैया। हाँ। कइसे गोठियाथस मोर भाई? जो चीज मैं सोचत रहे हूँ, ओइसन लायक में तुमन नहीं हो। मोला डाउट जात हे भाई, हो सकथे मोर घर में कुछ न कुछ कहानी बने। अगर तोला जानकारी हे, हाँ। तो मोला एक एक बता दे। एकर बर मोला कोई अता पता नहीं हे मोर भाई। एकर संदेश मोर तक नहीं आए हे मोर भाई। एकर बारे में तोला जानकारी नहीं हे। जानकारी नहीं हे भैया। महू ला तोर प्रति विश्वास होथे। हाँ। भले दुनिया कुछ भी करे, कुछ भी करे, बाकी मास्टर भैया तो कभी अइसे गलत काम नहीं कर नहीं कर सकों जी, नहीं कर सकों भाई। ठीक हे भैया। हाँ। अगर ते सुनना चाहत हस, काबर नहीं सुनहूँ गा? तो मैं सुनाए बर तैयार हूँ भैया। कइसन बात हे? अउ अगर मोर बात ला ते विश्वास करबे तब ठीक, अउ नहीं करबे, तुहर इहाँ तोरो लक्ष्मी के चक्कर में जाबे, ते जा सकथस भाई। पटेल भैया। हाँ। पटेल के बूत ला नहीं मानहूँ गा, पटेल के बात ला नहीं मानहूँ गा। पटेल बस्ती के थानेदार होथे। हाँ, हाँ। एक थानेदार के पावर रथे। आज मोर करा कोई लंदफंद बात करबे ते? नहीं करों भाई। सकस मोर भाई। ते सुनत रह भैया, मैं बता। हाँ भैया। एक दिन के बात हरे। हाँ। राधिका नोनी रोत रोत गली में घूमत रिसे। रोत रोत? ओ लइका ला मैं पूछेंव। हाँ। काबर रोत हस नोनी? अच्छा पूछे गा। तोर भैया के रहत ले तोला कोई तकलीफ नहीं होइस। नहीं होइस, कोई आँच नहीं आइस। हाँ। अबे तो 2-3 महीना होहे तोर भैया ल गे। हाँ। आज बर ते रोत रोत गली में घूमत हस। काबर रोत हस? काबर रोत हस, का बात हे? अच्छा पूछे गा। तो वो लइका बताइस गा। हाँ। मैं बचपन के पुजारी आदमी हरों। आय, आय, आय। मंदिर ले पूजा करके आत रहेंव। हाँ। अउ वहां से प्रसाद धर के लात रहेंव, तेला माई पिला बइठ के खात माई पिला बइठ के खात रहेन भाई। आज मैं मंदिर में पूजा करे बर गेंव, वहां से प्रसाद धर के लाएंव। हाँ। अउ थाली में मोर भौजी ला वो प्रसाद ला देंव। अच्छा। ओ प्रसाद ला थाली समेत लात मार के फेंक दिस कथे भाई। वो मंदिर के प्रसाद ओला नहीं बनिस। नहीं बनिस भाई। अउ का करिस मोर भाई? मैं कहेंव ओला, अइसे ते कौन सी गलती करे राधिका? हाँ। जेमे कि तोर हाथ के अउ मंदिर के प्रसाद हर नहीं बनिस। नहीं बनिस। काबर नहीं बनिस? अच्छा पूछे गा। तो वो लइका बताइस। हाँ। ओतिक दिन ते मोर बर प्रसाद लानत रहे नोनी। हाँ। आज ते प्रसाद नहीं, प्रसाद के रूप में मोर बर जहर ला लाने हस। वो मंदिर के प्रसाद ला जहर समझिस। जहर समझ गे मोर भाई। का करिस मोर भाई? अब इतना मार मारे हे, इतना मार मारे हे राधिका नोनी ला जी। राधिका ल मारे हे। यहाँ तक कि ओकर पहिने कपड़ा लत्ता नहीं बचा हे। पटेल भैया। हाँ। मैं छोटे के ला बड़े करे हूँ, लेकिन आज तक मोर बहिन ला मैं उंगली नहीं दिखाए। सही बात हे। आज मोर राधिका बहिन ला मारिस। हाँ भाई। अउ का करिस मोर भाई? अउ अमर सिंह ला कहत रहिस ना, इहाँ उहाँ पी खा के पड़े रथे कहिके। कहत रहिस भैया। बिल्कुल गलत बात हे भैया। गलत बात हे ना। वही राधिका नोनी के इज्जत ला बचाए बर अमर सिंह भाई गिस। हाँ। अमर सिंह ला घलो इतना मार मारे हे, इतना मार मारे हे, यहाँ तक के ओकरो पहिने कपड़ा लत्ता ल नहीं बचा हे भाई। ओकर भी पहिने कपड़ा ला नंगालिस। नंगालिस। वाह रे भिखारिन, ओ कपड़ा लत्ता मोर ले वाले, ओकर मइके ले लाय रिहिस का? वाह रे पापी, भक्तारिन दुश्मन। अउ का करिस मोर भाई? अब एक झन अइसने गली में घूमत घामत सूरदास हे भैया। सूरदास? राधिका नोनी ला, वो सूरदास के हाथ में दान कर दिस मोर भैया। वो अंधवा के हाथ में दान कर दिस। दान कर दिस। पटेल भैया, हाँ। दुनिया पैसा, कौड़ी, जमीन, जायदाद ला दान करथे। आज हमर घर मास्टरिन मानुष तन चोला ला दान कर दिस। वाह रे पापी, हत्यारिन दुश्मन, तोर जइसे नारी ला, तोर जइसे बाई ला तो मोटर गाड़ी में झपा के मार देना ठीक हे, लेकिन जियत रहना बेकार हे रे दुश्मन। अउ का करिस मोर भाई? उही सूरदास एक दिन प्यास के मारे तड़पत रहिस भैया। पानी प्यास। राधिका नोनी अपन भौजी कर पानी बर गिस। हाँ। राधिका नोनी ला मात्र एके ठन शर्त में पानी मिलिस। अइसे का शर्त लगिस मोर भाई? जब तक के तोर शरीर ले मोला एक लोटा खून नी देबे नोनी, तब तक के एक लोटा तो का, तोला बूंद भर पानी नी मिले किहिस। अउ राधिका नोनी के शरीर ले एक लोटा खून ला निकाल लिस मोर भैया। पटेल भैया, हाँ। एक लोटा पानी के खातिर ओकर शरीर ले एक लोटा खून निकाल लिस। मोर बहन जिंदा नहीं हे पटेल भैया। हाँ। कोनो जगह जाके मरी गिस हे पटेल भैया। सही बात है। ये शरीर से जब खून निकल गे ना, हाँ। वो शरीर के जीवन के कोई ठिकाना नहीं रहे। नहीं है। कब का हो जाए ओकर कोई भरोसा नहीं रहे। हाँ भैया। पटेल भैया, हाँ। एक जमाना में हमर देश गुलाम रहिस। वो समय में का बोलिस? का बोलिस गा? तुम मुझे खून दो, हाँ। मैं तुझे आजादी दूंगा। बोले रहिस भाई। कोन बोलिस? सुभाष चंद्र बोस बोले रहिस भाई। सुभाष चंद्र बोस बोलिस। हाँ। अउ हमर देश ला आजाद मिलिस। हाँ। आज वो देश के कहानी मोर घर में चलत हे। तोर घर में गुजरत हे। वाह रे पापी, हत्यारिन दुश्मन। पटेल भैया, हाँ। बहुत अच्छा बात बताए भैया। हाँ जी। मैं जाके बाई ला पूछ लेथों, हाँ। काबर मोर बड़े बिहाई हे, मोर उंगली ल धर के सात भांवर मोर साथ में घूमे हे। हाँ। मोर भी फर्ज बनथे बहन बाई ले एक शब्द पूछे के। हाँ भैया। का बोलथे, का कथे अउ का बताथे। ठीक हे भैया। ठीक हे पटेल भैया। अते कहत रहे ना, लइका मन ला समझाए रहते अइसे कहिके। हाँ भाई। वो लइका मन में बहुत प्रयास करे जी समझाए के। अच्छा। कहीं नहीं तोर भैया के याद ले रहिया नोनी। अच्छा बोले भाई। बाकी वो लइका मन नहीं मानिस, हमन दुनिया में जाके भीख मांग के जिंदगी करबो, बाकी तोर घर नहीं जान। चले गे मोर भाई। भीख मांगत ले कर दिस। हाँ जी। मोर हीरा जइसे भाई बहन ला आज भीख मंगा दिस। हाँ। पटेल भैया, हाँ। ये शरीर में मोर आगी सुलग गे हे। हाँ, हाँ। आगी भपक गे हे। हाँ जी। ओकर बुझाए बर पानी नहीं मिलत हे। हाँ। ठीक हे मोर भाई। हाँ, हाँ। मैं घर में जाके पूछ लेथों। ठीक हे भैया, जा, तुंहर इहाँ बहू ल जाके पूछ लेबे। हाँ भाई। अब अगर चिकनी चुपड़ी कुछ बात बताही ना, हाँ भैया। ओकर बात में मत आबे भाई। नहीं आंव भाई, नहीं आंव। जो चीज ल मैं हकीकत में देखे हों, वो चीज ल मैं तोर कर रखे हों भैया। पटेल भैया। हाँ। सही बात हे मोर भाई। बाई तो मोला हजारों मिल जाही। अरे हजारों मिलही यार। लेकिन मोर भाई, मोर बहिन नहीं मिल सके भाई, नहीं मिल सके भैया। ये भाई मन बइठे ना, हाँ। ये मन मोर धरम के भाई हे। हाँ जी। ये बहिन बइठे ना, हाँ। ये मन मोर धरम के बहिन हे। बहिन हरे। लेकिन मोर करम के बहिनी राधिका, हाँ भैया। अमर सिंह, हाँ। ओला मोर जीवन भर नहीं भूलों भाई। सही बात हे भैया। इही तो मोर भाई बहिन के मोर सेवा बजाए के मौका मिले हे। हाँ। ये सेवा बजाए के लिए नहीं भूल सकों मोर भाई, नहीं भूल सकों भैया। चाहे ये मास्टर के जायदाद बिगड़ जाए, हाँ, हाँ। चाहे ये मास्टर के शरीर बेचा जाए, लेकिन मोर भाई अउ मोर बहिन ला जीवन भर नहीं भूलों मोर भाई। ठीक हे भैया, जा भैया। ठीक हे भाई। अपन भाई अउ बहिन के पता लगा लेबे। अब अगर मोर नजर में कहीं भी दिख जाथे अमर संग राधिका ना, ओमन ला मैं जरूर मैं रोक के रखहूं भैया। आज तोर भाई बहिन हे त मोरो भाई बहिन हे भैया। ठीक हे भाई। अगर मोर नजर में कहीं भी दिख जाथे, मैं जरूर रोक के रखहूं। रोक के रख लेबे भाई। ठीक हे भैया। ठीक हे भैया। जा भाई, जा। ठीक हे। वाह रे पापनी। कोई बात नहीं। ए चंपा! अरे हवस वो चंपा! आई, का होगे, काबर बड़ चिल्लाथो जी? कते डहर ले भुसड़ुंग ले आथस? आई, त मैं हा तो घरच में खुसरे हों। हाँ। रात भर गोठे मुंह सिट्ठा लागे रिहिसे। अच्छा। तहन मंजन घसत रहे हों। अरे पागल, वो दिन डॉक्टर कर लेगे रहे हो, हाँ। त डॉक्टर का बोलिस? का? देख मास्टर, मास्टरिन ला मंजन घसे ल मत देबे, कमजोरी लाथे कि सब मंजन में ध्यान लगा। अइसे करबे, ये हमर नारी जात मन के मंजन घसे बिना मन हा नहीं माड़े। अरे पगली, स्वास्थ्य ठीक नहीं हे तो मन ला मड़ाय ल लगथे। त का होगे त? हर बस्ती, हर गली ल पता लगायेंव। हाँ? न तो मोर भाई के पता मिलिस। नहीं मिलिस। न तो मोर बहन के पता मिलिस। हो सकथे रे पगली, काला? तोर से भूल हो गे होही। मोला साफ बता दे, तोला नहीं मारों चंपा। भाई, एकरे सेती मैं तुमन ला बार-बार कहेंव, हाँ। कोई जगह घूमे बर मत जाव स्वामी, मत जाव। लेकिन जब ले तुमन खोर गली ले घूम के आहो ना, तुहरो जबान ह फरकत लगथे, तहु मन बिगड़त। सही बात हे, ते कहत रहे, तोर गए ले हमर बस्ती बिगड़ गे, अइसे कहिके कहत रहे नी। जब गली में गुजरेंव, वो पटेल घर कने एक ठन बोरिंग हे। हवे तो। अउ माई लोगन मन बोरिंग में पानी भरत रहिन हे। हाँ। त माई लोगन मन का गोठियात रहय जानथस? का गोठियात? अरे कस वो बैरी। कइसे? काकर घर के गोठ हे वो? एक लोटा पानी के खातिर ओकर शरीर ले एक लोटा खून निकल। ते जानथस का होगे हमर गांव? कइसे होगे वो? ओसने गोठियात रहिन हे। वो माई लोगन मन गोठियात रहिन भाई। कते चंडालिन ह काकर शरीर ले खून निकालिस होही वो। भाई। वो खून निकलइया जीव कते कर रिहिस होही कते कर रिहिस होही? अउ वो खून देवइया जीव कते कर रिहिस? कते कर रिहिस होही? महूं दिमाग में सोचतेच हंव वो का स्थिति बने होही। टार दई, हम नी जानन। नी जानस? आहा। त ते कइसन माई लोगन अस वो? कइसे? गांव में कहीं होथे तेला टुरी जात मन ला मालूम रथे न गा, काकर घर सगाई इस, काकर घर मारपीट होथे, तेला माई लोगन मन ला पूछ ले। त ते कइसन माई लोगन अस, कहीं ल नी जानस वो? आई, त मैं काकरो घर उठे ल जांव, न काकरो घर में बैठे ल जांव, हाँ। त का बात ला मैं जानहूं जी? अले हटा साले ला, जब के बात तब के देखे जाही। अ ते कहत रहे नी चंपा, हमर गली बिगड़ गे, बस्ती बिगड़ गे, अइसे करके। न मोर गली बिगड़िस, न मोर बस्ती बिगड़िस, अउ बिगड़े हे तो मास्टर के बाई बिगड़े हे रे पापनी हत्यारी दुश्मन। तोर जइसे नारी हो जाय, तोर जइसे बाई हो जाय, तो हमर छत्तीसगढ़ बर्बाद हो जाय रे बाप। अच्छा कर्म करे हस, अच्छा नाम जगा हस। ये मंदिर जइसे घर में तोला काबर छोड़ेंव? ये मंदिर जइसे घर में तोला काबर छोड़ेंव? दीप जला करके राखी करके घर में छोड़ेंव। आज मंदिर जइसे घर ला आज शमशान घाट बना के रख दे रे बदतमीज पागल। तोर जइसे नारी, तोर जइसे बाई ला तो वो खेत खार में दवाई डालू डारथे ना, ओला खा के मर जाना ठीक हे, लेकिन जियत रह। नहीं, मर गया। अच्छा काम करो। चल रे। घर में कदम नहीं बढ़ा रे दुश्मन। चल जा। बाप रे, हत्यारी दुश्मन। बोलो, बोलो, चल जा, यहाँ से बाहर। घर में कदम नहीं बढ़ाएगा। चल जा। त मोर ह पिरात हे, तुंहर मन के पिरात होही? अरे हमरो ह पिरात हे वो। हाँ। दई, यहाँ ते जाड़ के मारे सड़ा सड़, सड़ा सड़ परत हे। हाँ। त ये मन ह वो फायदा लेवत हे। अब तोला परत हे त तोला पिरावत हे वो। पिरावत हे। अब जब मोर भाई बहिन ला मारिस होही, त वो मन ला शक्कर खाय से मिठाइस होही जी। अउ जब ये बाई ला पड़त हे, त तोला पिरावत हे वो, पिरावत हे। पिरावत। पापड़ी हत्यारी दुश्मन, ते का जानबे दूसर के पीड़ा ल रे। आज ते बच्चा पैदा करथे अपन शरीर से ना, तो वो पीड़ा का होथे, वो दर्द का होथे, तेला ते जानते। ते तो बच्चा पैदा नहीं करे हस रे बाप। ते का नहीं, मर गया, हो गया, हो गया। चले जा, ये घर के लायक नहीं रे पापी हत्यारी, मोर हीरा जैसे भाई। चले जा, यहाँ हो जाए, पापी हत्यारी चले जा। और मेरे सामने बोला, बोला ना, चले जा करके घर से नहीं निकलत हस। पापनी हत्यारिन दुश्मन, कलजोगरिन, आज मोर हीरा जैसे भाई बहिन ला अंधवा कनवा के हाथ दान कर देस। ये मेर कोनो मेर अंधवा कनवा नहीं हे जी, नहीं हे का जी? अच्छा ये बताओ जी, ये गांव वाले भाई हो, जो फैसला करहू मैं तुमन ला दे देथों, माता मन ला भी दे देथों, जो फैसला मोर घर के करहू वो मैं मंजूर हों, तुमन ला दे देथों गा सियान हो। ये बाई ला मार दिया जाए, छोड़ दिया जाए, जोर से बोलो। मार दिया जाए, बोल लो गा, मार दिया जाए, छोड़ दिया जाए। चार हंडा। अच्छा बोल जी भाई। मार मार दे। मार दिया जाए। अच्छा, महिला मंडल डहा। बोलो दाई हो, चिल्ला के बोलो। मार दिया जाए। बाबली। हो गे, हो गे, हो गे, मर गेंव दाई। ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो। आज अंधवा कनवा के हाथ दान कर दे हस ये मास्टर हा। आज मास्टरिन ला दान कर देथे। ए डहन आ रे भागा, ओ डहन आ, ए डहन आ। दान के दान, इनाम के इनाम। रख ले भैया, रख ले। दम दम ले हे बाई, तोला पोस डारही। रख ले दोस्त। आओ, एक न एक दिन पछता जाबे। अच्छा। अगर मैं ये घर से कोई निकल गेंव, निकल गे। ए दुनिया में भी खोजबे ते मोर जैसे बाई तोला जीवन भर नहीं मिले। बाप रे। हाँ, हाँ, हाँ। देखे दीदी हो, मैं जीवन भर खोजूं लेकिन मोला बाई नहीं मिले। नहीं मिले। काबर नहीं मिले? मोर कना वो चाले नहीं हे ना दाई हो एकर से। अब मोला? ए चलवंतिन कना। अब मोला? हाँ। का वो बिचारा ल धरवात हस? अरे वो मेछा वाले अइंठाथे ना भाई, राम। तोला धरवाए के जरूरत नहीं हे। हाँ। ये हाथी गोरा बस्ती में। अच्छा, ये बस्ती में। यही दे वाले गली में जान दे। अच्छा, ये पतला गली में। ये सीधा वाले गली में। हाँ, हाँ। अगर एक सेकंड में मैं डौका बना के नहीं बता दे। बाप रे। हे भगवान, ये गली में जाही, एक सेकंड में ये डौका बना के बताही कहाँ। दबा। ये कोन हे दबा कहिथे रे? मोर भाई हे, मोर भाई। कोन हे? मोर भाई हे वो। वो काकर हिम्मत हे, हाथ ऊपर कर। अरे उठा दे भाई, उठा दे गा। मैं हरों, मैं हरों। ये हरे मोर भाई। त मैं तोला पूछथों। हाँ, ले पूछ। ये तोर मास्टर भैया अतिक दबात हे, तब ले तोर ठसच नहीं परत हे। अरे मोला एको कन ठसा नहीं परत हे। त एक काम कर। कैसे? अब चला तिही दबाबे। अगर मोर दबा के होतेस ना, ते मोला टंगिया में गोंदा गोंदा काट के जमीन ला गड्ढा खन के ऊंचे दफना देतेंव। बाकी तोर जैसन भाई नहीं लगते मैं हा। रखना हाँ। नहीं चाहिए गा। देख डरे हंव कोन कोन हा मेरखू। काला? तोर बाई के पीछू पीछू नहीं जाते, मेढ़ो तो कतिक ला नहीं गोठिया डार। अरे मोर बाई के काय हे करत हस? मोर बाई तोर जैसे करम कभू करबे नहीं करे। जेकर फूटे करम, ते ह का कथे तैसन तोर चाल हे भाई। काला ते ह बतात हस मोला। ए गाँव रख ले राजा। मैं तोला बोल देंव ना, निकल जा मोर घर से कहिके, दोबारा आना नहीं और आबे ना, तोर चुंदी नहीं बचाओं, समझे? हाँ। त मोर चुंदी नहीं बचाओं कथस। हाँ। त कैसे मोर चुंदी केस के बदली फुग्गा लेबे? फुग्गा नहीं लेंव, ओकर कटोरा लेहूं, कटोरा चखना खाए बर, कटोरा। हाँ। ते नहीं रखस? नहीं रखों बोल देंव ना। ये हाथी गोरा बस्ती में। अच्छा, ये बस्ती में। मोर इतना परिवार हे। अरे बाप रे, कितना परिवार हे वो? ते ज्यादा लेहा ले अस करबे ना। हाँ। तोरे चुंदी नहीं बाची बता। अरे बाप रे, त ओतिक दिन ले तोर परिवार में घर नहीं लेगे मोला, कते तोर परिवार हे तेला तो मोला चिन्हा, चिन्ह लेहूं मैं तोर परिवार। पापड़ लेबे। हाँ। तेहा कैसे घुसिया असन देखथस दाई, काबर घुसियास मोर बहू? आय? ये दे तोर, ये दे बड़ही सास, ये दे बैठे। अच्छा, ये बड़ी सास। जनी दाई काबर घुसिया, पाँव परत हंव, खुशी रह कन चुम्मा ले ले दाई। हाँ, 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 ये बड़ी सास हे वो। ये दे तोर बढ़िया बड़ी सास। आगू मोर भतीजा बने हे दाई। पाँव परत हंव बड़ी सास, पाँव परत हंव दाई। खुशी। बढ़िया हे, अच्छा संस्कार दे हस तोर लइका ला, बढ़िया संस्कार दे हस। अउ एक आध झन सारी होही नी, तेला एक आध झन मास्टर बहू दे देहू दाई, ताकि ओकरो घर ला बर्बाद करके आए। बढ़िया हे तुहर परिवार, बढ़िया हे। ता देख, हमर परिवार कैसे मस्त दम दम ले। दम दम ले परिवार हो। अउ तोर परिवार में तो तुतवा तुतवा यार। हाँ, त हमन कमाई के मारे, कमाई के मारे, ते मास्टर का भोगा। बढ़िया परिवार रख ले दाई, दोबारा मत भेजबे ना मोर घर। मैं हा तोर बर जाय घला नहीं रहतेंव। काबर आय तब? तोर ले पहिली त मोर दूसरा सा सेटिंग रही। ले देखे गा, ये मोर ले पहिली दूसर सा सेटिंग रही। कस बड़े दाई, वो सेटिंग वाले ल नहीं दे दे रहते, मास्टर ला काबर परेशानी में दे दे हो दाई। मैं ह काला बताओं? हाँ। इही मोर बड़े दाई बुद्धि में तोर बर गेंव। का किस बड़े दाई हा? ए, मोर बड़े दाई का कथे? का किस हो? जा बेटी जा वो। हाँ। दमाद ह नौकरी वाले। अच्छा। महीना के महीना ऐसे गड्डी गड्डी पैसा गिनबे। पैसा दिही कहिके। पैसा के लालच में गेंव, नहीं त मैं मरे में नहीं जातेंव। नहीं जाते हो। अरे पागल, हर के माँ बाप के सोच रथे। कैसे बाबा? नौकरी वाले दमांद मिलत हे बेटी, जाबे त सुख में रबे करके हर के माँ बाप के सोच रथे ना गा। वो दाई अच्छा करिस, जाबे बेटी मास्टर करा सुख में रबे ऐसे करके। ये नहीं किहिस दाई हा, जाबे बेटी मास्टर के घर ला बर्बाद करके आबे, नहीं किहिस। जा रे पागल, वो बड़े दाई तोला फुट्टे आँखी में नहीं देखत हे, एक पर से तोर चाल पर से नहीं देखत हे। हाँ, वो दाई। नहीं, मोला काबर फुट्टे आँखी में नहीं देखत नहीं देखत हे, काम करके ते कहाँ थिराबे, कहाँ रबे तेला ते जान, मोर डुबारा। हाँ, नहीं राखत त झर्रा। अरे, नहीं राखों, नहीं राखों, नहीं राखों। हमरो पाँव हे त पनही के अंकाल नहीं हे। अच्छा, समझ गेंव भाई। महूँ ला एरे गेरे नारी मत समझबे। कैसन नारी हस वो? 36 घाट के पानी पी के बैठे हँव। अच्छा, अब समझ गेंव तोर मैटर ला। ये तेली गुरुजी ला, तेली के घानी में पेर पेर के तेल निकालत हे। अब समझ गेंव तोर मैटर ला, हाँ। अउ कैसन नारी हे तेला बताओं? कैसन नारी हस वो? अंडा के जड़ नहीं। अच्छा। अउ माई लोगन के घर नहीं। अरे बाप रे। ऐसे ओली में लइका। हाँ। अउ गली गली में डौका। ओहो, देखे गा, ओली में लइका अउ गली गली में कद कद। त तो मास्टर के न कोरी कोरी लइका। जा रे पापनिन हत्यारिन दुश्मन। ए भौजी! आई का होगे बाबू? कैसे लागिस? अउ कैसे लागही बाबू? हाँ। ए तोर मास्टर भैया के मरई में हो। कांदा खाय असन लागिस। कांदा खाय असन लागिस? इही ला त पहिली के सियान मन कथे वो। का कथे बाबू? गजरा लगा हे बाल में। आई। गजरा लगा हे बाल में, अउ कीरा परत हे ओकर चाल में। राइट बोले। दुनिया ला शिक्षा देवत हे। सही बात बोले भाई। भगवान कसम कथों संगवारी हो, एकरे जैसे अगर मोर बाई करतिस ना, हाँ। वो दिन कुटका काट के गटर नाली में फेंक देतेंव। बिल्कुल राइट बात बोले। लेकिन ऐसन बाई कदापि नहीं रखतेंव। नहीं रखना चाहिए यार। कितना मार खावत हे, कितना मार खावत हे जी, लेकिन एक बूंद आंसू नहीं चुहत हे। नहीं चुहे। वो नानचुन पुक्की चिरई कस किक किक बस करत हे। करत हे, हाँ। ले देखे बहिनी, ए कुनकुनहा हा के के झन असने बाई ल लान लान के गटर नाली फेंकत होही काट काट के वो। त मैं तोला पूछथों। कैसे? ये हमन नारी जात मन ला का बॉयलर समझ गे हस? ओ बॉयलर वाले मन मुड़ी ला फुट ले देथे, तहन पट ले मारथे तइसे। अच्छा, सारी आइडिया तोला मालूम हे? एला मालूम हे। ते धोखा में झन रबे। कैसे? एकरे सेती तो हमर नाम में राशन कार्ड हे। ओकरे सेती कर जाथस। अउ अभी महतारी योजना। हाँ। 1000 हर महीना विष्णु देव साय ह, साय, साय, साय डालत। हाँ, तभी हमर गा मास्टरिन ह कौआ सही नरियात हे। काँव, काँव, काँव नरियात हे 1000 में, 500 में। आबे पितर के दिन तोरई अउ भूंजी रांधहूं। अरे जा रे कौआ, जा, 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 वो ये मास्टरिन। का होगे? पर ये भी याद रखबे। काला? जब तक केवाईसी नहीं होही ना, तब तक कुछ भी नहीं होने वाला है। रहन दे। वो अइसन केवाईसी करइया ला त मैं ऐसे मुट्ठी में बांध के रखहूं। तब ये का डोडुआ टाइप के खड़े खड़े देखत हस जी मास्टर? अरे का? अइसन बाई ला पूछ के फेंक देना चाहिए। राइट बोले यार। अरे का करबे, एकर मारे मैं खुद शर्मिंदा हूँ। ये गलत संस्कार गांव बस्ती में फैल सकथे भैया। फैल सकथे यार, सही बात। इतना भी नहीं है का तोर पास दम? अरे दम है यार, ओला मैं जिंदा जला सकथों, कुटी कुटी काट के फेंक सकथों। हाय मोर पास दम। है। है, लेकिन ये मास्टर का का के कम हे तेला ते जानतेच हस यार। अच्छा। हाँ। लइका के हे कम। लइका के हे कम। मान ले जाए, आज लइका हे, काली आही, परसों आही, इंतजार करते करते आज मोर घर के स्थिति बिगाड़ के ये मास्टर! का होगे मोर भाई? तुंहर दूनों झन के तो कर्म खराब हे जी, तुमन ला जीवन में बाल बच्चा नहीं मिल सके। सही बात हे। एकर बर पहिली अपन कर्म ला सुधारो भैया। हाँ भाई। ओकर बाद फल की चिंता करो। करो। ई ले रामायण में का लिखे हे? का लिखे मोर भाई? कर्म प्रधान विश्व रचि राखा। रचि राखा। अउ जो जस करही सो तस फल चाखा। चाखा। जैसी करनी वैसी भरनी। एकर बर पहिले अपन कर्म ल सुधारे ल पड़थे भैया। सही बात हे मोर भाई। एकर बाद ही फल की चिंता करो। सही बात हे भैया, हमर कर्म खराब हे। हाँ जी। कोई बैगा करा जाबो, कोई डॉक्टर करा जाबो, कोई मंदिर जाबो, कोई मस्जिद जाबो, लेकिन हमला बाल बच्चा नहीं मिल सके। सही बात हे। दुनिया में किंजर जा, लेकिन तोर कर्म खराब हे तो कुछ नहीं हो सके। कर्म सुधारो, ओकर बाद धन दौलत के चिंता करो। हाँ जी। पर जान दे पापनिन हत्यारिन दुश्मन ला, जैसन कर्म करिस वैसन फल बराबर ओला मिलिस। ये मास्टर भैया। का होगे मोर भाई? तेहा मास्टर हस जी, शिक्षित आदमी हरस। हाँ जी। अउ वो ह तोर धर्म पत्नी हे। हाँ। एक बार समझा ले, गलती सबसे होथे। अच्छा। एक बार समझा ले, अगर समझ जाए तो ठीक। अरे जान दे मोर भाई, मोर घर से निकल गे, निकल गे, निकल गे। ओकर पीछे मैं दिन नी दौड़ों यार। देखो भैया, अब तुम संभालो। अरे तोर समझाए करन हम, लेकिन हम वो चीज में जान नहीं यार। अरे हमला बाई के जरूरत लगही यार, तो हमला बाई के जरूरत लगही। आजकल तो ऑनलाइन में बाई आ जाथे, ऑनलाइन। अरे ऑनलाइन में हम बाई मंगा लेबो यार। जान दे बाबलिन हतरिन दुश्मन ला। जैसन कर्म करिस, वैसन फल बराबर ओला मिलिस। लेकिन मोर कर्म में एक भाई, मोर कर्म में एक बहन, ओला मैं जीवन भर नी भूलों जी। चलो मोर भाई ला खोजे ल चल देथों। अरे जिंदा नी मिलही त कोनो मेर, मुर्दा तो मोर भाई मिलही, लेकिन मोर भाई ला मैं खोजे ल चल देथों मोर भाई। ये अमर सिंह। तोर मया में बन के बकरा, मैं खोज डरेंव बन